आज मैं हर आप मन बर लेके आए हौं प्याज भाजी के बहुत ही मज़ेदार से रेसिपी, जेला हमन आज एकदम अलग तरीका से बनाने वाला हन संगवारी हो। त ठंड के सीजन आ चुके हे अउ अभी मार्केट म नाना तरह के भाजी आना शुरू हो चुके हे। त आप मन पालक दाल, लौकी दाल, पत्ता गोभी दाल अउ भी बहुत सारा ला दाल म खाए होहू, लेकिन का आप मन प्याज भाजी ला दाल के साथ खाए हो? नहीं ना। त आज मैं हर आप मन ला प्याज भाजी ला एकदम अलग तरीके से बना के बताने वाला हौं, जेला आप मन एक बार ये तरीका ले बना लेहू ना, त एकर स्वाद ला आप मन भूल ही नहीं पाहू। त आप मन प्याज भाजी ला एक बार ये तरीका ले जरूर ट्राई करहू संगवारी हो, आप मन ला एकर स्वाद हर बहुत ज़्यादा पसंद आही अउ एहर काफ़ी ज़्यादा हेल्दी भी हे। त एला आप मन रोटी, चावल ककरो भी साथ में खा सकत हव, एहर सबके साथ बढ़िया लगथे। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हावव त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त आज हमन एला राहर दाल के साथ बनाने वाला हन। त इहाँ मैं हर ये आधा कटोरी राहर दाल ला आधा घंटा पानी म भिगो के रखे रहें संगवारी हो। एकर ले दाल जो हे वो जल्दी उबल जाही। त एकर मात्रा ला आप मन अपन हिसाब से कम ज़्यादा कर सकत हो संगवारी हो। त अब हमन चलथन एला उबाले के प्रोसेस म। त अगर आप मन एला कम उबालना चाहत हव, त एला आप मन कढ़ाई म उबालहू संगवारी हो। अउ अगर ज़्यादा उबालना चाहत हव, त एला इसे कुकर म डाल के उबाल लेहू। एहर एमा काफ़ी जल्दी उबल के तैयार हो जाथे। त अब हमन एमा एक गिलास जत्ता पानी डाल के एकर ढक्कन ला लगा देबो अउ एला कम आंच म दू सीटी के आत तक उबाल लेबो संगवारी हो। तब तक हमन चलथन अगला प्रोसेस म। त इहाँ मैं हर ये 250 ग्राम जत्ता प्याज भाजी लेहे हौं। त एकर हमन ला ये जो पीला अउ खराब पत्ता हे, ओला अलग कर देना हे संगवारी हो। त एला साफ करना बहुत ही आसान हे अउ एहर बहुत जल्दी बन के भी तैयार हो जाथे संगवारी हो। त आज मैं हर आप मन ला जो तरीका बनाए के बतात हौं ना, वो तरीका ले आप मन अगर प्याज भाजी ला बनाहू ना, त एहर मात्र 5 से 10 मिनट म बन के तैयार हो जाही। त एला बढ़िया से निमारे के बाद अब हमन एकर जो नीचे साइड के जड़ वाला पार्ट हे, एला काट के अलग कर लेबो। अउ अब एला बारीक काट लेबो संगवारी हो। आप मन अपन पसंद से एला कोई भी साइज में काट के ले सकत हव। त ये मैं हर सब प्याज भाजी ला इसे काट के बढ़िया से पानी म धो ले हौं। अउ एकरे साथ जब दू सीटी हो जाही, ओकर बाद हमन गैस ला बंद कर देबो। अउ जब कुकर के सीटी ह बढ़िया से खुल लिही, ओकर बाद हमन एकर ढक्कन ला खोल लेबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, दाल जो हे वो बढ़िया से गल चुके हे। हमन ला एला एत्ते पान ही पकाना हे। त अब हमन चलथन एकर बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहली हमन कढ़ाई में डालबो एक बड़ी चम्मच तेल। आप मन एमा अपन पसंद से कोई भी वेजिटेबल ऑयल यूज कर सकत हो संगवारी हो। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डालबो ये चार से पाँच लहसुन के टुकड़ा अउ एला हल्का से भूंज लेबो। अउ जब लहसुन ह हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डालबो ये दू से तीन सूखा लाल मिर्च। आप मन एकर जगह हरा मिर्ची के भी इस्तेमाल कर सकत हव। अउ अब एकरे साथ म हमन प्याज भाजी ला भी डाल देबो। अउ एला बढ़िया से मिक्स करे के बाद अब हमन एला ढक के मीडियम आंच म पके देबो। त जब प्याज भाजी ह हल्का से पक जाही, ओकर बाद हमन एमा डालबो ये बारीक कटे टमाटर। त इहाँ मैं हर ये दू ठी टमाटर के इस्तेमाल करत हौं। टमाटर के मात्रा ला आप मन अपन हिसाब से कम ज़्यादा रख सकत हो संगवारी हो। अउ अब हमन एमा डालबो ये स्वाद अनुसार नमक। ध्यान रहे संगवारी हो, भाजी म हमन ला नमक ला हल्का से कम ही रखना हे। अगर जरूरत पड़ही त आप मन एमा बाद में नमक डाल सकत हव। त एला हमन ढक के मीडियम आंच म 2 से 3 मिनट बर बढ़िया से पके देबो। त सब्जी ल पकत 2 से 3 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, टमाटर अभी बढ़िया से पक चुके हे। त ये स्टेज म हमन एमा डालबो ये दाल ला। अउ एकरे साथ में एमा थोड़े से हल्दी डाल के एला बढ़िया से मिला लेबो। बहुत झन मन भाजी म हल्दी नइ डालय संगवारी हो, त आप मन चाहो त हल्दी ला स्किप भी कर सकत हव। अउ अब एला ढक के ज़्यादा आंच म 2 से 3 मिनट बर बढ़िया से पके देबो। त सब्जी ल पकत 2 से 3 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, सब्जी ह बढ़िया से पक चुके हे। त एकर रस ला आप मन अपन हिसाब से पतला या फिर गाढ़ा रख सकत हव। त अब हमन एला गरमा गरम प्लेट म परोस लेबो। अगर आप मन ला भाजी में अउ भी रेसिपी देखना होही, त मोर चैनल में बहुत सारा भाजी के नाना प्रकार के वैरायटी अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो। त आज के जो प्याज भाजी हे ना संगवारी हो, वो एकदम अलग तरीके से बने हे। त आप मन एला जरूर ट्राई करके देखो, आप मन ला एकर स्वाद हर बहुत ज़्यादा पसंद आही। त ये लो, हमर गर्मा गर्म प्याज भाजी दाल के साग बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त एहर हमर शरीर बर बहुत ज़्यादा फायदेमंद भी हे संगवारी हो, अउ एहर आप मन ला कोई भी तरह के नुकसान नहीं पहुँचाए। त आप मन ला भाजी तो रोज ही खाना चाहिए संगवारी हो। त एला आप मन रोटी, चावल, ककरो भी साथ में खा सकत हो। एहर सबके साथ बढ़िया लगथे। त बनाओ फिर आप मन भी ये तरीका ले एक बार प्याज भाजी दाल ला, अउ बना के मोला कमेंट करके जरूर बताओ कि आप मन ला एकर स्वाद हर कैसे लगिस। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।